दीपेंद्र पिया सुनी हमर बात हो संतोष दीवाना राजन देवरू जाए न हमरो साथ हो जाए न हमरो साथ हो जाए न हमरो राइटर तिवारी दीपेंद्र पिया सुनी हमर बात हो संतोष दीवाना राजश्याम देवरू जाए न हमरो साथ हो मनवा के सारा पूरा दना मेलवा में हमके घुमा दना मनवा के सारा पूरा दना मेलवा में हमके घुमा दना। RS रिकॉर्डिंग स्टूडियो कोररा बाजार, जिनका मोबाइल नंबर 98 64 40 87 63।